Jai Shri Ram. If you want to make most out of the Ram Raksha, then look at this. Shiro mera ghavat patu bhalam dasharathatmajaha कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रिय श्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम भवदाश्रयः सुग्रीवे शक्कटिः पातु सक्तिनी हनुमत् प्रभु ऊरू रघुत्तमः पातु रक्षक कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रित पातु रामोऽखिलं वपु मे राम प्रोटेक्ट माय होल बॉडी.